सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। हथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गृह मंत्री अमित शाह पटना में कहलका कि 2024 में अभी से बेसी सीट लावत भाजपा। तब उन्हें भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा तो यहां तक कह देलन कि देश में खाली अब भाजपा रह जाए। राज्य में बिना रोक ठोक धड़ल्ले से बनावल जा रहा है ड्राइवरी लाइसेंस, एकरा पर लगत रोक। शिवसेना के बड़बोला नेता संजय राउत पर ईडी कसल सिकंजा, उनके घर से 11.5 लाख रुपया नगद बरामद कयल गेल। झारखंड के तीनों विधायक जे भारी मात्रा में नकदी के साथे कलकत्ता में धरैलन हल, उ सभे के पार्टी से निलंबित कर देवल गेल। भवन निर्माण विभाग के कार्यपालक अभियंता फिरोज आलम के दिल्ली में 5 गो फ्लैट है तब मेरठ में है जमीन। आर्थिक अपराध इकाई कैलक इनकरा पर कार्रवाई। पटना समेत राज्य के कैकन जिला में भूकंप के झटका महसूस कैल गेल। रिक्टर पैमाना पर एकर तीव्रता 5.5 आंकल गेल। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो जारी है। राजस्थान में आज से 13 दिन के सैन्य अभ्यास भारत और ओमान मिलके करत। धरती पर आखिरकार गिरलक चीन के रॉकेट के मलबा, आसमान में लौकल तेज रोशनी। अमेरिकी दुल्हा के साथे भारतीय दुल्हन ऑनलाइन ब्याह करतन, कोर्ट से भेटैलक एकर मंजूरी। प्रेमचंद के 142वां जन्मदिन पर अलगे अलगे संस्थान में उनकर मनावल गेल जयंती। गुरुआ के कवरिया संघ के बैनर तले एतवार के 250 कवरिया के बाबा धाम लेल रवाना कैल गेल। ई अवसर पर गुरुआ विधायक विनय यादव उपस्थित रहलन। गया शहर के निकलल नाला से 50 एकड़ खेत बर्बाद हो रहा है। कभी यही नाला के पानी से खेत में सिंचाई होवा हल। अतरी के सासू पंचायत में एगो साढ़ एगो बूढ़ आदमी सौरी राजवंशी के पटक पटक के जान मार दिलक। और अब कुछ खेल के समाचार। जेरेमी लाल रिनुगा 67 किलोग्राम वर्ग में 300 किलो वजन उठा के जीतलन स्वर्ण पदक। भारत हॉकी में घाना के 11-0 से हरायलक। 17 स्वर्ण, 9 सिल्वर, 14 कांस्य के साथे ऑस्ट्रेलिया है नंबर 1 तक भारत नंबर 6 पर काबिज है। भारतीय महिला क्रिकेट टीम T20 में पाकिस्तान के 8 विकेट से हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि राज्य में अगला 72 घंटा तक रुक रुक के होए बूंदा बूंदी। बाकी सावधानी ई बरतेला है कि ठनका ठनक के बिजली भी गिर सका है। देश में कोरोना के मामला बढ़ रहा है, ई चलते मुंह होना पर मास्क लगाते चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।